इमरान खान 23 डिसंबर ते पंजाब ऐं केपी असेंबलियूं टोड़ण जो ऐलान करे छॾियो आहे। ब्रेकिंग न्यूज़ ते पहुचायूं पिया। पीटीआई चेयरमैन इमरान खान 23 डिसंबर ते असेंबलियूं टोड़ण जो ऐलान करे छॾियो आहे। इमरान खान 23 डिसंबर ते पंजाब ऐं केपी के असेंबलियूं टोड़ण जो ऐलान करे छॾियो आहे। ब्रेकिंग न्यूज़ ते पहुचायूं पिया। पीटीआई चेयरमैन इमरान खान लाहौर में कारकुननि खे वीडियो लिंक ज़रिए ख़िताब कंदे 23 डिसंबर ते पंजाब ऐं केपी असेंबलियूं टोड़ण जो ऐलान करे छॾियो आहे। इमरान खान चयो आहे त ईंदड़ जुमे ते पंजाब ऐं केपी असेंबलियूं टोड़े छॾींदासीं। हुन चयो त मुल्क मथां ॿिन्ही असेंबलियुनि खे क़ुर्बान करे रहियो आहियां। इमरान खान चयो त उन्हनि चोरनि खे इलेक्शन ज़रिए अहिड़ी शिकस्त ॾींदासीं जो हमेशह यादि रखंदा। इमरान खान वधीक चयो त मां नथो चाहियां त मुल्क में श्रीलंका जहिड़ियूं हालतूं पैदा थियनि। ब्रेकिंग न्यूज़ ते पहुचायूं पिया। पीटीआई चेयरमैन ऐं अॻूणे वज़ीर आज़म इमरान खान 23 डिसंबर ते पंजाब ऐं केपी असेंबलियूं टोड़ण जो ऐलान करे छॾियो आहे। इमरान खान ईंदड़ जुमे ते पंजाब ऐं केपी के असेंबलियूं टोड़ण जो ऐलान करे छॾियो आहे। ब्रेकिंग न्यूज़ ते पहुचायूं पिया। पीटीआई चेयरमैन इमरान खान 23 डिसंबर ते केपी के ऐं पंजाब असेंबलियूं टोड़ण जो ऐलान करे छॾियो आहे। ब्रेकिंग न्यूज़ ताईं पहुचायूं पिया। इमरान खान चयो आहे त ईंदड़ जुमे ते पंजाब ऐं केपी के असेंबलियूं टोड़े छॾींदासीं। हुन चयो त मुल्क मथां ॿिन्ही असेंबलियुनि खे क़ुर्बान करे रहियो आहियां। इमरान खान वधीक चयो त हिननि चोरनि खे इलेक्शन ज़रिए अहिड़ी शिकस्त ॾींदासीं जो हमेशह यादि रखंदा। इमरान खान वधीक चयो त मां नथो चाहियां त मुल्क में श्रीलंका जहिड़ियूं हालतूं पैदा थियनि। ब्रेकिंग न्यूज़ ते पहुचायूं पिया नाज़रीन। पीटीआई चेयरमैन ऐं अॻूणे वज़ीर आज़म इमरान खान ईंदड़ जुमे ते पंजाब ऐं केपी के असेंबलियूं टोड़ण जो ऐलान करे छॾियो आहे। इमरान खान चयो आहे त ईंदड़ जुमे ते पंजाब ऐं केपी के असेंबलियूं टोड़े छॾींदासीं। ब्रेकिंग न्यूज़ ते पहुचायूं पिया। पीटीआई चेयरमैन ऐं अॻूणे वज़ीर आज़म इमरान खान ईंदड़ जुमे 23 डिसंबर ते पंजाब ऐं केपी के असेंबलियूं टोड़ण जो ऐलान करे छॾियो आहे। इन जा वधीक तफ़सील मालूम कंदासीं लाहौर मां केटीएन न्यूज़ रिपोर्टर ख़ुदाबख़्श हुजण खां। जी ख़ुदाबख़्श हुजण, अपडेट कजो। इमरान खान 23 डिसंबर ते पंजाब ऐं केपी असेंबलियूं टोड़ण जो ऐलान करे छॾियो आहे। जी बिल्कुल। पीटीआई चेयरमैन इमरान खान तरफ़ां जेको लॉन्ग मार्च दौरान ऐलान कयो वियो हो त हू असेंबलियूं टोड़ींदा ऐं अॼु 17 डिसंबर ते इहो ऐलान थियणो हुयो त पंजाब ऐं केपी के असेंबली कॾहिं टोड़ी वेंदी। इन हवाले सां अॼु हिकु जेको आहे सो लाहौर जे लिबर्टी चौक में हिकु जेको आहे सो अवामी जलसो थियो ऐं हुन सां गॾोगॾु मुख़्तलिफ़ स्क्रीन ते ॿियनि शहरनि में बि आवाम गॾु थियो, जिते जेको आहे सो पीटीआई चेयरमैन इमरान खान तरफ़ां लाइव ख़िताब कंदे पाण सां गॾु पंजाब ऐं केपी के जे वज़ीर आला खे गॾु विहारे इहो ऐलान कयो वियो त हू अॻिए जुमे यानी 23 डिसंबर ते पंजाब ऐं केपी के असेंबलियूं टोड़ण जो ऐलान करे थो ऐं जेको आहे सो 23 डिसंबर जुमे जे ॾींहं ते पंजाब ऐं केपी के असेंबलियूं टोड़ियूं वेंदियूं। इन मौक़े ते हुन ख़िताब कंदे चयो त जेको आहे सो केपी के ऐं पंजाब जे वज़ीर आला जो मां शुक्रगुज़ार आहियां जिन मूंखे जेको आहे सो एतमाद ॾिनो ऐं इहो इख़्तियार ॾिनो त मां हीउ ऐलान करे सघां। वधीक इमरान खान जो चवणो हो त मुल्क हिन वक़्तु मुआशी सूरत हाल जे करे जेको आहे सो इंतिहाई ख़राब लॻी पई आहे। इन लाइ बहितर आहे त मुल्क नई इलेक्शन जी तरफ़ वञे ऐं नए मैंडेट सां जेको आहे सो नई हुकूमत अचे आवाम जे लाइ जेको आहे सो बहितर फ़ैसिला करे सघे। जी ख़ुदाबख़्श हुजण, अपडेट करण लाइ अवां जी वॾी महिरबानी। नाज़रीन, ब्रेकिंग न्यूज़ ते पहुचायूं पिया। पीटीआई चेयरमैन ऐं अॻूणे वज़ीर आज़म इमरान खान 23 डिसंबर ते केपी के ऐं पंजाब जूं सूबाई असेंबलियूं टोड़ण जो ऐलान करे छॾियो आहे। ब्रेकिंग न्यूज़ ते पहुचायूं पिया। इमरान खान 23 डिसंबर ईंदड़ जुमे ते केपी के ऐं पंजाब असेंबलियूं टोड़ण जो ऐलान करे छॾियो आहे। इमरान खान चयो आहे त ईंदड़ जुमे ते पंजाब ऐं केपी के असेंबलियूं टोड़े छॾींदासीं। हुन चयो त मुल्क मथां ॿिन्ही असेंबलियुनि खे क़ुर्बान करे रहियो आहियां। इमरान खान चयो त इन्हनि चोरनि खे इलेक्शन ज़रिए अहिड़ी शिकस्त ॾींदासीं जो हमेशह यादि रखंदा। पीटीआई चेयरमैन वधीक चयो त मां नथो चाहियां त मुल्क में श्रीलंका जहिड़ियूं हालतूं पैदा थियनि। नाज़रीन, ब्रेकिंग न्यूज़ ते पहुचायूं पिया। पीटीआई चेयरमैन ऐं अॻूणे वज़ीर आज़म 23 डिसंबर ते पंजाब ऐं केपी के असेंबलियूं टोड़ण जो ऐलान करे छॾियो आहे। इमरान खान चयो आहे त ईंदड़ जुमे ते पंजाब ऐं केपी के असेंबलियूं टोड़े छॾींदासीं। हुन चयो त मुल्क मथां ॿिन्ही असेंबलियुनि खे क़ुर्बान करे रहियो आहियां। इमरान खान वधीक चयो त इन्हनि चोरनि खे इलेक्शन ज़रिए अहिड़ी शिकस्त ॾींदासीं जो हमेशह यादि रखंदा। इमरान खान वधीक चयो त मां नथो चाहियां त मुल्क में
श्रीलंका जहिड़ियूं हालतूं पैदा थियनि। इमरान ख़ान ईंदड़ जुमे 23 डिसंबर ते पंजाब में केपी असेंबलियूं टोड़ण जो ऐलान करे छॾियो आहे। इन हवाले सां वधीक अपडेट मालूम करण लाइ इस्लामाबाद मां असां सां गॾु टेलीफोन लाइन ते मौजूदु आहे गुलाम रसूल कुंबर। जी गुलाम रसूल, अपडेट कजो। जी, पीटीआई के चेयरमैन अॻूणे वज़ीर आज़म इमरान ख़ान ख़ैबर पख्तूनख्वा ऐं पंजाब असेंबलियूं टोड़ण जो ऐलान करे छॾियो आहे। उन हवाले सां सदस्य जेको ख़िताब हो लाहौर ऐं पाकिस्तान जे मुख़्तलिफ़ शहरनि में उन हवाले सां उन ख़िताब जो इंतज़ारु कयो पियो वियो। इमरान ख़ान ऐलान कयो आहे त जुमे 23 डिसंबर ते पंजाब ऐं ख़ैबर पख्तूनख्वा असेंबलियूं जेके आहिनि उहे तहलील कयूं वेंदियूं, टोड़ियूं वेंदियूं। साॻे वक़्तु इमरान ख़ान जो इहो चवणु आहे त वफ़ाक़ी हुकूमत जी इहा कोशिश आहे त चूंडुनि खे अॻिते वठी वञे, पर हिन वक़्तु जेके असां इहो फ़ैसिलो कयो आहे त असां पंहिंजे मुल्क जूं 2 असेंबलियूं जेके आहिनि उहे कुर्बान करियूं। हुकूमत चाहे थी त असेंबलियुनि टुटण खां पोइ इलेक्शन मुलतवी करण जी कोशिश कई वञे, पर हर सूरत में इलेक्शन खां फरार मौजूदा हुकुमराननि खे थियण न ॾिनो वेंदो। साॻे वक़्तु इमरान ख़ान जो पंहिंजे ख़िताब में इहो चवणु हो त स्पीकर क़ौमी असेंबली सां बि असांजा क़ौमी असेंबली जा जेके मेंबर आहिनि, इस्तीफ़ाऊं ॾींदड़ जेके मेंबर आहिनि, उहो मुलाक़ातूं कंदा ऐं उन मुलाक़ातुनि में खेसि चयो वेंदो त असांजूं इस्तीफ़ाऊं जेके आहिनि उहे क़बूल कयूं वञनि। अहिड़ी रीति इमरान ख़ान ख़ैबर पख्तूनख्वा ऐं पंजाब असेंबलियूं टोड़ण जो बाज़ाब्ता तौर ते ऐलान करे छॾियो आहे। उहो ऐलान करण वक़्तु इमरान ख़ान सां गॾु पंजाब जो वॾो वज़ीर परवेज़ इलाही ऐं ख़ैबर पख्तूनख्वा जो वॾो वज़ीर महमूद ख़ान साॻे ई स्टेज ते साॻे ई हंधि मौजूदु हुआ। उन्हनि जी मौजूदगी में अॻूणे वज़ीर आज़म इमरान ख़ान असेंबलियूं टोड़ण जो ऐलान कयो ऐं उन्हनि जा थोरा मञा त उहे सदस्य इन फ़ैसिले में साणस गॾु बीठल आहिनि। अहिड़ी रीति पीटीआई तरफ़ां ख़ैबर पख्तूनख्वा ऐं पंजाब असेंबलियूं टोड़ण जो जेको ऐलान कुझु हफ़्ता पहिरीं कयो वियो हो, उन में कुझु अरसे खां वक़्फ़ो ॾियण खां पोइ अॼोको जेको इमरान ख़ान जो ख़िताब आहे उनजो इंतज़ारु कयो पियो वियो ऐं उन ख़िताब में ई अहिड़ो जेको आहे सो ऐलान थियणो हो। उन खां अॻु में इमरान ख़ान मुशावरत कई आहे। उन मुशावरत में पीटीआई जा जेके मरकज़ी लीडरशिप आहे उहा शरीक थी आहे। साॻे वक़्तु परवेज़ इलाही सां सदस्य मुलाक़ात थी, महमूद ख़ान पंजाब जे ख़ैबर पख्तूनख्वा जे वॾे वज़ीर सां बि सदस्य मुलाक़ात थी ऐं उन मुलाक़ातुनि में बि इहो तय कयो वियो त असेंबलियूं टोड़ियूं वेंदियूं। उन जी डेट जेका आहे उन मुलाक़ातुनि में अनाउंस कोन कई वई हुई, पर इख़्तियार जेके आहिनि उहे इमरान ख़ान खे ॾिना विया। हाणे इमरान ख़ान जेको पंहिंजो ख़िताब कयो आहे कारकुननि खे, उन्हनि ख़िताब में सदस्य इहो चवणु आहे त असेंबलियूं जेके आहिनि ख़ैबर पख्तूनख्वा ऐं पंजाब असेंबलियूं 23 डिसंबर जुमे जे ॾींहुं टोड़ियूं वेंदियूं ऐं उन सां गॾोगॾु सदन क़ौमी असेंबली जा जेके मेंबर आहिनि उहे स्पीकर क़ौमी असेंबली राजा परवेज़ सां मुलाक़ात करे खेसि चवंदा त असांजूं क़ौमी असेंबली जो जेके इस्तीफ़ाऊं आहिनि उहे पिणु मंज़ूर कयूं वञनि त जीअं वक़्तु सिर ऐं वक़्त खां अॻु में जेके आहिनि उहे आम चूंडूं कराए सघजनि। जी गुलाम रसूल, इहो बि ॿुधाइजो त इमरान ख़ान जे अहिड़े ऐलान बाद हुकूमत जो को मौक़िफ़ साम्हूं आयो आहे या न, ऐं इस्लामाबाद में हिन वक़्तु हुकूमती हलकनि में छा सूरत हाल आहे? कुछ ही देर के अंदर सुबह वारी वफाकी वजीर मरियम औरंगजेब प्रेस कॉन्फ्रेंस करण वही रही है इस्लामाबाद में। उन प्रेस कॉन्फ्रेंस में हुकूमती जो मौक़िफ़ है वो बाज़ाब्ता तौर सामूं ईंदो, पर कुछ देर पहिरीं राणा सनावला जो घरू वज़ीर है उनजो बाज़ाब्ता तौर ते मौक़िफ़ सामूं अची वियो है ऐं राणा सनावला हैरत जो इज़हार कयो है, जंहिंमें संदसि इहो चवणु आहे त आऊं हैरान आहियां त ही आख़िर तारीख़ुनि मथां तारीख़ूं छो ॾेई रहिया आहिनि। जेकॾहिं असेंबलियूं टोड़णियूं आहिनि त पोइ उनमें देर छाजी कई पई वञे। इहो मौक़िफ़ जेको आहे उहो राणा सनावला जो साम्हूं आयो आहे। ॿिए पासे सुदसभा वारी वफ़ाक़ी वज़ीर मरियम औरंगजेब कुछ ही देर जे अंदर इस्लामाबाद में प्रेस कॉन्फ्रेंस करे वञी रही आहे। उन प्रेस कॉन्फ्रेंस में हुकूमती इत्तेहादी जमातुनि जो जेको मौक़िफ़ आहे इमरान ख़ान जे ऐलान बाबति उनजो बाज़ाब्ता तौर ते इज़हार कयो वेंदो त आया हाणे वफ़ाक़ी हुकूमत जेको आहे उहो कहिड़ा क़दम खणंदी। ख़ैबर पख्तूनख्वा ऐं पंजाब असेंबलियूं जेकॾहिं टोड़ियूं थियूं वञनि त छा उन खां अॻु में अदम एतमाद जूं तारीख़ूं आंदियूं वेंदियूं या पोइ गवर्नर राज समेत को ॿियो ऑप्शन जेको आहे उहो इस्तेमालु कयो वेंदो। त बहरहाल कुझु ई देर जे अंदरि बाज़ाब्ता तौर ते हुकूमत मौक़िफ़ ॾियण वञी रही आहे। ॿिए पासे इमरान ख़ान ख़ैबर पख्तूनख्वा ऐं पंजाब असेंबलियूं टोड़ण जो बाज़ाब्ता तौर ते ऐलान करे छॾियो आहे। जी गुलाम रसूल कुंबर अपडेट करण लाइ अवां जी वॾी महिरबानी। इमरान ख़ान 23 डिसंबर ते पंजाब ऐं KP के असेंबलियूं
टोड़ण जो ऐलान करे छॾियो आहे। नाज़रीन, ब्रेकिंग न्यूज़ अवां ते पहुचायूं पिया। इमरान ख़ान ईंदड़ जुमे ते KPK ऐं पंजाब जूं सूबाई असेंबलियूं टोड़ण जो ऐलान करे छॾियो आहे। इमरान ख़ान चयो आहे त ईंदड़ जुमे ते पंजाब ऐं KPK असेंबलियूं टोड़े छॾींदासीं। हुन चयो त मुल्क मथां ॿिन्ही असेंबलियुनि खे क़ुर्बान करे रहियो आहियां। ब्रेकिंग न्यूज़ अवां ते पहुचायूं पिया। नाज़रीन, PTI चेयरमैन ऐं अॻूणे वज़ीर आज़म इमरान ख़ान 23 डिसंबर ते KPK ऐं पंजाब असेंबलियूं टोड़ण जो ऐलान करे छॾियो आहे। 23 डिसंबर ते पंजाब ऐं KPK असेंबलियूं टोड़े छॾींदासीं। इमरान ख़ान जो अहिड़ो चवणु आहे। हुन चयो त मुल्क मथां ॿिन्ही असेंबलियुनि खे क़ुर्बान करे रहियो आहियां। हुन चयो त हिननि चोरनि खे इलेक्शन ज़रिए अहिड़ी शिकस्त ॾींदासीं जो हमेशह यादि रखंदा। PTI चेयरमैन वधीक चयो त मां नथो चाहियां त मुल्क में श्रीलंका जहिड़ियूं हालतूं पैदा थियनि। हुन वधीक चयो त पंजाब जो वॾो वज़ीर परवेज़ इलाही ऐं महमूद ख़ान साणसि गॾु आहिनि। इमरान ख़ान चयो त असां सभिनी खे ख़ौफ़ आहे त मुल्क ॿुॾी रहियो आहे। 7.5 लख खां वधीक माण्हू मुल्क छॾे विया आहिनि। हुन चयो त चोरनि जो टोलो मुल्क खे तबाही तरफ़ धिके रहियो आहे। इमरान ख़ान वधीक चयो त मां कॾहिं बि मुल्क खां ॿाहिरि रहण जो नाहे सोचियो। संदसि चवणु हो त 2018 में नवाज़ शरीफ़ ऐं शहबाज शरीफ़ मुल्क जो ॾेवालो कढियो। 50 सालनि बाद अॼु मुल्क में सभ खां वधीक महांगाई आहे। हुन चयो त हिननि चोरनि 30 सालनि खां मुल्क खे लुटियो आहे। सनतूं बंदि थी रहियूं आहिनि। 10 महीननि दौरान परॾेही इन्वेस्टमेंट 50% घटिजी वई आहे। इमरान ख़ान चयो त असां कोरोना जहिड़े सूरत हाल में बि मुल्क खे संभालियो हो। इमरान ख़ान वधीक चयो त असांजी हुकूमत केराइण जो ज़िम्मेवार रिटायर्ड जनरल कमर जावेद बाजवा आहे। हुन चयो त जनरल बाजवा असां ते ज़ुल्म कयो। हुन चयो त असांजी माण्हुनि खे फ़ोन करे धमकायो वियो। नाज़रीन, ब्रेकिंग न्यूज़ अवां ते पहुचायूं पिया। PTI चेयरमैन इमरान ख़ान 23 डिसंबर ते KPK ऐं पंजाब असेंबलियूं टोड़ण जो ऐलान करे छॾियो आहे।